राम राम बेबे। अर बेबे के राम राम भाई हुड्डा साहब। हाँ। अरे के गंदगी साफ करेगा, रोज की एक नई बात हो बस। हाँ, हाँ। भाई न्यू सोचां अक आज तो या बहुत भुंडी बनी, हाँ। इस तै बुरी तो के होवेगी? के होगी? अर भाई अगले दिन देखां हाँ। हाँ। अर तो भाई फेर वा उस तै भी बुरी बनी पावै सै। हाँ। अर तो भाई के तो साथ देवां अर के गंदगी साफ करां अर के करां, यो तो काम घणा अस्टा है भाई। एक और आज भाई, एक और नई बात होगी, ज्यूकर भाई मन्नै छोट में कही थी कि बेटा बेटियां नै बचा ले। हाँ। आज फेर देख ले भाई, इसा ए काम। हाँ। अक अपणा खुद का स्कूल। या घटना सै भाई मथुरा, मेरठ की। अपणा खुद का स्कूल। अर वे इतना सुथरा काम चाल रहा। हाँ। अक दोनों पति पत्नी अपणे स्कूल नै संभाल रहे। पर बे न्यू नी बेरा, ई औरत का दिमाग किमे लिक्खी ओड़ सै, अक बे किमे घूमे कसूता है। कोई भी वरदान मिल किमे वरदान मिल रहा है, बेरा ए ना बे। एक ड्राइवर गेल्यां प्यार कर बैठा अपणे स्कूल के ड्राइवर गेल। दे छोड़ प्रिंसिपल नै, और 10,000 की नौकरी आला ड्राइवर तै प्यार हो गया। हाँ। अर तो जीजी, इब वा के करे, अक रोज लेवे अर किसे न किसे बहाने तै उन्हें रोज मिलण जा। हाँ। अर बे सारे दिन इब ये फोन इसे चाल गए, कुछ तो बतलाए बिना तो मानना ही कोई ना। अर जीजी अपणे पति नै के करण लागी, एक नींद की गोली देण लागी। लेवे अर वो तो सांझ सो जा। अर वा चाहे घर तै लिकड़ो अर चाहे उन्हें बुलाओ, चाहे किमे करो। नींद में के बेरा पर। हाँ, मतलब गंदगी पै उतर गई। इब के गंदगी साफ करेगा बेटा, मैं तै न्यू ए बूझूं सूं। हाँ, सारी करेगा बेटा तो। हाँ, अर तब बेबे, वो रोज नींद की गोली देवे, उसने तो न्यू कर ली अक यो तो क्यूकर न क्यूकर डिगाणा पड़ेगा। हाँ। ब्याह ड्राइवर का भी हो रहा। हाँ। अरे उसका तो हो ही रहा था, अर बे उसका 6 साल का सै बेटा। अर तो बोली, अक आपस में दोनों जने बतलाए। बोल्या, ब्याह तेरा भी हो रहा है, तू अपनी पत्नी का के करेगा, जा हम ब्याह करांगे तो। वो न्यू बोल्या, मैं तो लड़ भिड़ कर तलाक दे दूंगा। तो बोली कि मैं के करूं? बोल्या, यो तो डिगाणा पड़ेगा। हाँ। न्यू तो बात ना बने। फिर तू भी तलाक दे दे। ना, वो तो फिर छोरा रहा। और फिर उसका माल रहा। वो तो ड्राइवर था, उधर के था, 10,000 की नौकरी करे था। फिर बे उन्हें ना मारेगी तो माल नै कुण दे? हाँ। अर तै दोनों जने बतलाए, बेबे, ये तो इसे इसे नाटक देखें, ये मारण काटण आले, हाँ। रोज फोनां में कसूते बड़ गए। अक किस उस तै मारां? हाँ, वे उस नै ढूंढे। वाहे तरकीब देखें। वाहे तरकीब ढूंढे। अर तै के होया, उसने बात बनाई एक दिन, बोल्या, न्यू करो जी, ना बोले ना किसे नै, ना तो अपने छोरे नै बोले, ना उस आदमी नै बोले, ना कुणबे में किसे नै बोले। बोले, आज तै पहले तो तू इसी कदे ना थी, आज के बात? न्यू बोली, ना, के बताऊं, औरत तो उड़ाए उसका। तेरी या चलत्तर भी तो निरे हों सै। अर सब तो इसी कोन्या होती, पर भाई या रिवाज काट दी बेहूदी लुगाई। एक भैंस सौ आके गार लगा दे। हाँ। अर तब बोली, अक ना कुछ ना। तब ए उसने छोड़ दी वा बात, फेर बोल्या वो, बोल्या, "आज तो तू कतिए नहीं बोलती, इसी के बात होगी?" हाँ। बोल्या, "छोरे तै भी ना बोलती।" न्यू बोली कि बोलूंगी ना, अर तो तू न्यू जानेगा अक मन्नै घर तै पाड़न की मारी करे सै। अरे मैं बोलूं तो के बोलूं? बोल्या, "मेरे आगे ना बतावेगी तो तू और किस आगे बतावेगी?" बोली, "अक मैं तो है ना, देख मानो तो मान लियो, ना तो ना सही। अर मैं तो आज एक स्याणे कै गई थी। अर न्यू बोल्या अक तो तम अपने कुणबे तै 4 साल ताईं न्यारे पाट जाओ, दूर रह ल्यो। अर ना तो थारा एक आदमी मरेगा। अर मन्नै तो न्यू डर सै, कदे किसे का किमे हो ज्या।" बोल्या, "रे जब या भी किमे बात हुई? हाँ। एक जिंदगी तै जाण तै तो अच्छा, हाँ, रह लेंगे। 4 साल दूर रह लेंगे, आते जाते रहांगे।" हाँ। अर तै बोले, "अक ना, तू तो न्यू जानेगा अक मेरे माँ बापां तै न्यारे पाड़े है।" न्यू बोल्या, "ना, ना तो इसे मेरे माँ बाप, अर चल मैं बात करूँ हूँ।" अर तबे अपने माँ बाप नै बोल्या, बोल्या, "माँ, न्यू न्यू बात सै, एक स्याणे नै न्यू बताई सै कि जद का तो 4 साल न्यारे रह लो ना, एक आदमी थारे घर में तो जागा।" वा बोली अक बेटा, तेरे ते प्यारा हमने के? कोई बात ना, दूर रह ले, कम तो कम देश के बालक जा रहे सैं। हाँ, 4 साल का के काटना? और काटण ना भाई, को आते जाते रहियो, कोई नौकरी करें वे भी तो जावे हैं। बोल्या अक अच्छा माँ ठीक सै। बेबे लेके लिकड़गी। इब लिकड़गी, उसका तो वा करण गई थी, जो ये करण गई थी। हाँ। इब बे दूर रहगी, उड़े तो कुणबा था, उसने रोज एक गोली खवावे, अर वह अपना मस्ती तै हांडे। अर तै उनने तो बेबे न्यू सलाह मिलाई, अक इसा जरिया होना चाहिए, किसे ने तेरे पर शक नहीं जाना चाहिए। अबे उनने तो इसा नुक्ता ढूंढ्या। बोल्या, इन्ना में देख के, फोना में देख के ढूंढ लिया। बोल्या, है ना, इसका धोरै दो सपेल्यां तो बतला लूँ हूँ मैं। हाँ। और सांप छोड़ देंगे। इसने पहले तो मार दिए जहर देकर, और फिर इसका नाग लड़ा देंगे। आप लड़ जाएगी, वा तो छोड़ देंगे वे। हाँ। पर बोल्या, नाग इसी होनी चाहिए, बचना नहीं चाहिए। एक फटका नहीं खावे। बोली, और बोल्या, गोली मैं दे दूंगी इतनी। और तै गोली गाली तो उसने दे दी। और बेबे उसने देख्या, उसने तै बोल्या अक नर नाग छोड़ दिया, सपेल्या ने छोड़ दिया एक डब्बे में। और उस धोरै दिखाण ताई उसने फोटो भेज्या था, अक देख यो सांप भेजा हाँ तेरे में। उसके फोन में वा फोटो ले रही थी। सपेला तो पैसा दे दिया। सपेला ताई दे दिए। बोले उनकी कर ली डील 5 लाख में, थोड़े बहुत दे दिए पहले। और तै वो बेबे उस दिन उनने तो के करया, देख्या उसने, वो मर तो गोलियां ते लिया था। हाँ। फिर आई उसने ठावे, बोल्या, उठो, उठो। हाथ ठा के देख्या, वो आपे न्यू छूट गया। इब छूट गया तो बोल्या, हो तो लिया कांड। हो लिया तो बेबे उसने तो बात खोल के डब्बा और भाजगी दूसरे कमरे में। हाँ। और तो वो तो इब माणस ने तो काटण जावेगा। उसने तो बेबे उसको दो डंक मारे। ये मरया तो वो पड़्या ही था। हाँ, न्यू हो गया, पर वह निशान तो उसको हुए गए और थोड़ा बहुत जहर भी हो गया। बेबे हॉस्पिटल में ले गए और बोल्या भाई, डॉक्टर ने भी कह दी, बोल्या भाई सांप लड़ रहा है, या तो यो तो लीला हो रहा है। इब वो लीला तो जहर ते भी हो रहा था। और तै उसके माँ बाबू ने न्यू आई, बोली, अक छोरा मरया तो कोनी, मारया सै। उनकी कहा करे जान पाट जा सै। हाँ, ना बेने सुन, कोई सुराग नहीं छोड़्या। छोड़ा कोनी, पर दिल में आ जा सै बात, इसी बात नहीं तो। हाँ। तो बोल्या, छोरा तो मारया सै, मरया कोई ना। बे न्यू बोले, हम दाग ना देण दे, हम तो पोस्टमार्टम करवावांगे। करवाया, तबे उनने भी कह दी कि जहर सर सांप लड़ रहा है। न्यू बोले, हम तो इस बात ने मानना है कोई नहीं। बेबे एसएचओ और पुलिस और बेबे सब के मार गया, और वा कौन सी टीम आया करवाएगी। हाँ, और वे फिर उनने वो पोस्टमार्टम फेर करवाया। बोले, एक नाग लड़न तो यो पहले ही मर रहा है। मर रहा है। हाँ। और बोले, उस ताई जुकर पूछताछ करण लाग गए। बोले, न्यू बता, तू कित थी? इसका नाग क्यों लड़या? ये पुलिस तो बेबे के क्या क्या न खोज। हाँ। बोले, मन्ने तो गर्मी लाग गई थी। और मैं तो है ना, ना एसी में ठंड घणी लाग गई थी, मैं तो परले कमरे में मेरे छोरा जाके सो गए। और यो एकला ए था आड़े। वा बात भी जच सी गई थी जब तक। और तबे बेबे तो खोदा काढण लाग गए ना, जब उका फोन ले लिया। और फोन में उस डब्बे में नाग का फोटो और उन सपेल्या ने भेज रखा। वा वीडियो बना रखी थी, उनमें दिख हाँ। तबे वो तो फोन नंबर भी थे गया, वे सपेले बुलाए। इब सपेल्या लिए रिमांड पे। वह क्यों नाटे थे वे, उनने तो सारी सच्ची सच्ची बता दी। पैसा लेगी थी, हमने के बेरो आदमी ने मारेगी। हाँ। और बोले पैसा में भी लेगी थी, और बोले न्यू मांग्या था कि इसा सांप दे दियो, फटका भी ना खावे। हाँ, और तो जी, इब उसकी तो जान तो सारी पाटगी। तो न्यू कहा करें, अक मारणिया चाहे कितना ही शातिर हो, कोई न कोई सुराग छूटे बिना रहे कोन्या। पर वे ईसा के सत्यानाश हो गया, अक लुगाइयां न चाहे प्रिंसिपल हो और चाहे बिना यो प्यार की सा हो से, यो क्यों कर दिखे? बेरा है ना। चाहे 1 करोड़ कमाऊं तो और एक बिहारी का गैल भाज जा, जो के सो दो बेरा ना के राशि हो गया, ईसा तो कलयुग देख्या है कोन्या। और तब भाई बेटा, मैं तो न्यू ए कहूँ हूँ, या गंदगी क्यूकर साफ होवेगी? रोज का एक नया कांड सै। तो फिर यो बेटो इसा, इसा न कित्ते नाग्यां आला ना, न क्यान को क्यूकर जाबतो बांधे, न्यू बताओ ने। ये तो सुनाई से होण लाग तबे गए। इब चारों तबे ऊँ थ्यागे, हाँ। सारे की तो जिंदगी उनकी बर्बाद होगी। और उसका तो सांडनी का के गया, माँ बाबुआ का तो उनका बेबे बेटा गया। बेटा गया। हैं? अर पोता हो गया बे बिना माँ का, हाँ। चाहे किसी ये थी अपने बेटे के लिए, तो वा माँ थी। बापू की। हाँ? बाप को बिना बाप बिना बाप का भी हो गया वो छोरा, बिना माँ का भी हो गया। हाँ, माँ नहीं जागी जेल में। माँ जेल में डिगर गई। अर तबे बे ये इसे इसे काम करण तै तो अच्छा तम न्यू कर दिया करो, सूत ना बैठा ना, तलाक दे दो। हाँ। ये देखा देखी बेरा ना के सिस्टम चल गया, यो तो घणा बुरा हाल हो गया जी। है ना, जान ते मार के पाछा छोड़ा है। हाँ, फिर धन भी तो चाहिए उका, जान तो न्यू मारे हैं। हाँ। तब इसे काम मत ना करया करो। और या तो एक बात सै, और जीजी किसी लागी बताइयो, और के बताओ? बढ़िया लागी बण, बतानी के सही, इसमें तो कोई सुने को जी, न्यू दुख की ये बात सै बे, उसके माँ बापां का, और एक ऊँ चल्या जाना, उका सबर आ जा। बीमार होके चले जा, मारे होड़ का तो किस्सा का बे सबर नहीं आवे, पर बेरा ना इसे डाए काम क्यों करें। तड़फा के मारे एक।